जय जोहार संगवारी हो। आज हमर माँ एफएम के भाग भइगे रागी। कइसे? पंडवानी कोन गाथे रागी भइया? तीजन बाई। तोर मुहूं म कीरा परय। पद्मश्री, पद्म भूषण, पद्म विभूषण डॉक्टर तीजन बाई हरय रागी ओहा। थूथी थूथी संगी, फेर भाग कइसे भइगे? पंडवानी के चिन्हारी अउ हमर सियानिन के छइहां आज हमर बीच म हवय। अउ जानथस कोन हरय? मैं इंस्पेक्टर तरुणा साहू। एक अइसे शख्सियत जेन केवल नाम नोहय, बल्कि समर्पण, साहस अउ संस्कृति के जीवंत मिसाल हरय। एक कोती वर्दी पहिर के समाज के सुरक्षा के दायित्व निभाथे, अउ दूसर कोती अपन आवाज ले पूरा देश म पंडवानी के अमर परंपरा ला जीवंत रखथे। ये सिर्फ कलाकार नोहय, बल्कि वो सेतु हरय, जेन हमर लोक संस्कृति ला नवा पीढ़ी ले जोड़त हे। आवव संगी हो, सबो झन जुरमिल के जोरदार ताली के संग स्वागत करन इंस्पेक्टर तरुणा साहू के। चलो अच्छा, अच्छा सुनते।